भक्ति के सिरे रउरा सभे जानतानी कि गणेश चतुर्थी के दिन पूरे भारत वर्ष में हर्षोल्लास के साथ गणपति बप्पा यानी गणेश भगवान के पूजा अर्चना संपन्न भइल। जी हाँ, वैसे ही खबर न्यूज एगो निकल के आ रहा बा भोजपुरी इंडस्ट्री से कि भोजपुरी इंडस्ट्री के 2 गो सितारा यानी पावर स्टार पवन सिंह जी वहां में हिट मशीन खेसारी लाल यादव यानी दोनों स्टार लोग के परिवार एक साथे मुंबई स्थित आवास पर गणपति बप्पा के प्रतिमा रख के पूजा अर्चना कैलक लो। जी हाँ, धन्य धान के प्राप्ति खातिर, जी हाँ, सुख समृद्धि के प्राप्ति खातिर ये लोग पूजा अर्चना कैलक लो। ई खबर न्यूज बहुत बड़ा निकल के आ रहा बा। सूत्रों के हवाले से मालूम चलता कि खेसारी लाल यादव और ये पवन सिंह जी के परिवार एक साथे काफी मिलजुल के प्रेम भाव तरीका से गणपति बप्पा के पूजा अर्चना मुंबई स्थित आवास पर कैलक लो। ई खबर रउरा भोजपुरी स्पीड न्यूज के माध्यम से सुन रहल बानी। रउरा अगर अभी तक भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो देर ना करी, फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथे साथे वीडियो के ढेर सारा लाइक भी कर दी और कमेंट बॉक्स में रउरा गणपति बप्पा मोरया लिखल हरगिज ना भूलाई। साथे साथे वीडियो के ढेर सारा शेयर कर देम। धन्यवाद।